राम राम भाई सारा ने। सवेरे का बज्या है 5 और सारा सुत्या है देखो आराम तै, और दिन भी लिकड़े आयो है उस तरह, तो थोड़ो थोड़ो अंधेरो सोए है। तो भाई मैं गई थी उठ, क्योंकि मन्ने काटणी है छानी डांगरां ने गेरण ने, और कूलर बंद करूँ कोनी भाई, कूलर बंद कर दी तो ये जांगा उठ इब्बे। तो इब मैं जाऊँगी नीचे, और देखो भाई मैं नीचे आके सब तै पहली मैं मेरो गर्म पाणी काढ़ के और मैं रख दी थी चा दादी की और मेरी। और तो भाई चा रख के, चा चीनी गेर के उसमें, और भाई मैं मेरो पी लूँगी। चा उबलेगी इतने पाणी, तो मैं मेरो पाणी ले लियो है। और फिर भाई मैं आगी थी पाणी पी के और चा दे दी थी दादी ने। मैं आगी थी गेलां छानी काटण, तो छानी काट के गेरां भाई ताज़ा, सील सी की छानी हो जा है तो वह फिर खा कोनी भाई पहली की काटेड़ी। तो भाई मैं फिर सारी छानी काट दी थी, और छानी की घास देख सको हा भाई कितनी कुड्डी है। तो दादी भाई घास पूरो लियावे है, और या छानी काटी। और फिर ये देखो भाई सारी मेरे कानी देखे हैं, गंडासो बंद होंदी उरन देखण लागी सारी कि जण या छानी गेरेगी। पहली काटेड़ी हो जी तो दादी गेर दे भाई, जल्दी गेर दे है दादी, मैं चा देण आओ चाहे ना आओ। तो ये अणने थोड़ी थोड़ी गेर दे, तो ये न्यू चक्कर कोन काटे। एक बार ठाण में पैर धरी खड़ी रह, सब तै पहली उन्हें घणी भूख लागे है भाई, दौड़ती बाछी दे किस तरह चक्कर काटे है। तो सब तै पहली गेरी एने छानी, क्योंकि घणी तावळ हो जाए है भाई। तो या एने गेरी सब तै पहली, या घणो ठाण ने भी जमा गाह दे है। और फिर गेर दी थी पाडी के, तो अणके भाई सारियां के छानी गेर गार के, और फिर आप ही कोई देखांगा भाई भीतर संभाला काड़े किमी काम करां। आज संडे है तो सवेरे आंगन आलो तो कोई ज़्यादा इतनो तावळा रो काम कोनी। फिर भैया छानी सारी गेर गार के थोड़ी बहुत बची थी, तो भाई आज मन्ने चाकी भी चलानी थी, तो मैं या सारी छानी आड़ तै हटा दूँगी। और ये देखो भाई, इब दादी यो घास ल्याई थी शाम ने, और यो मैं बारी काढ़ के कुड्डी कट्ठी कर दी थी। और या दादी शाम ने घास ल्याई वो है भाई, शाम ने ठंड हो तो दादी ले आवे है। और ये देखो भाई, मोती सुत्यो है आराम तै, और दादी भाई घास ने गई तो ये चाट सिलागी, और जो शाम खातर है दलियो तो वो भी दरगी, एन भी फिर मैं मिला दियो। तो भाई कदे चिपचाप ने जा, दो तीन बार रोड़नो पड़ा है, तो इसने भी मैं मिक्स कर दियो थो, नहीं तो गांठ सी बन जाए भाई एक जगह। तो इब उड़े बारी झाड़ी तो काट दी थी भाई सारे, तो मैं चला ली चाकी, चाकी चला ली और यो पीसणो करेड़ो बच रह्यो है भाई इतनो, तो यो एन गेर के और फिर एक बार तो न्यू चला राखी भाई, जो बचेड़ो चून होवे मैं तो वो लिकड़ जा, इसमें इल्ली सुरसी वह हो जा है भाई। तो यो तो इसने गेर द्यां, फिर पाडी ने बाछी ने मिला द्यां। तो मैं गालो खोल्यो कोन थो, फिर यो चून सारो निकलने के बाद गालो खोल के फिर इब और ताज़ा पीसांगा। तो फिर भी मैंने हटा दियो थो सारो। यो देखो भी नयो चून शुरू हो गयो थो, यो थोड़ो मोटो ज़्यादा आओ तो भाई, तो आड़े गिम सील ज्या है भाई बारने, और रखा हम सारी तो आड़े बारने ही। तो ये सील रहा था तो मोटो मोटो आओ थो, तो कई देर में हलवी बारी करके कई देर में आटो सेट होयो। तो ये देखो भाई पाछे आन लागे तो बढ़िया। तो फिर मैं आ गई थी अंदर, और ये देखो भाई 6:30 हो गया है, अंदर कोन करियो है किम्मे भी काम ही भैया। देखो भाई बजा करियो भी कोन लगाए है, और सार इब गई उठी जिद की आज तो इन्ने प्लाट में लाग रही हूँ, इब बाल्टी लगा के आऊँगी वो उड़े तांसले में, और किमी पड़ जागो इन्ने बिन्ने तै। तो भाई यो एक बार हटा के तांसलो और आड़े बाल्टी लगा दिया, तो भाई किमी थोड़ो बहुत उडाड के और किमी पड़ा कोनी। यो तो मैं ऊंचो रख के गई थी भाई, कुछ भी गिरने जा, बिल्कुल नीचे हो तो किमी भी पड़ जाए में। तो भाई फिर मैं लगा दी थी आड़े बाल्टी और तांसलो ले आले घाल दियो थो चूने में। फिर भाई माई बालका ने, इनका पापा ने उठान, क्योंकि कूलर बंद करके कोन गई, तो वह आज उठा है कोन। उठो कोनी के राज, हैं? कूलर बंद कोन करके गई तो मतलब। और ये देखो भाई, हमारी अपराजिता का आ गया है फूल, कितना मस्त ब्लू कलर का और सुंदर सुंदर फूल हैं ये। और ये खिलण लग गया है भाई। तो टाइम हो गयो है 7, और मैं जाकर यो लगा दियो थो भाई, बालका नू उठान गई जिद। तो इब देख लिया हाँ कि घी आ गयो के कोनी। तो भाई ना बंद कर दी, हटा के देखी तो घी आ गयो है भाई। देखो गाय का पीला पीला सही घी। और इब घी काढ़ांगा बाद में भी, पहली काढ़ के ल्याऊंगा दूध। तो मैं बाल्टी, जग और कढ़ावनी ले ली है और चाल पड़ी गेला प्लाट में। फेर भाई दूध दार काढ़ के फेर ये बाळकां खिंडा राख्या था आड़ै कागज कुगज किमे, तो ये मैं बारण लागी भाई, बारणे के आगै भूंडा लागै, तो आड़ै बारी काढ़ण लागी फेर मैं। तो दादी काढ़ दिया करै है भाई सवेरे सवेरे ये बारी झाड़ी, ये काम सारा दादी कर दिया करै है म्हारै। लेकिन इब दादी के घास को लोभ हो रह्यो है भाई कि पाछै हो जा है, गर्मी बहुत ज़्यादा हो जा है, तो फेर गर्मी में दादी तै काम कोन बणै, तो ये मैं काढ़ दी। फेर भैया टंकी भरण खातर या टूटी रात नै लगा दी थी इसके पापा, और फेर भैया टंकी भरण की खातर अर मैं नाली लगाई, तो नाली में थी शायद यो कचरो, या फेर तै टंकी में कचरो हो गयो। फेर भैया यतिन न्यू बोल्यो, मैं रह रह्यो थो भाई, साफ कोन करी, काल ये दोनों बड़ गया था, तो आज करूँगो मैं। फेर यतिन नै साफ करी। फेर मैं भाई डांगरां नै नुहाण लागी, अणनै बारी बारी सारां नै नुहाया। सब तै पहली बारी आई आज छोटी बाछी की। तो भाई अणनै नुहा धुआ के और फेर अंदर आया, तो इतणे भाई टाइम हो गयो थो 9:30, और इब भीतर को कोई काम करांगा भाई, उस तै पहली भी किमे एक दो रह रहे हैं तो वह करूँगी। तो फेर मैं ये दो कट्टा उठा के चाल पड़ी थी गेलां। तो भाई अण कट्टां में के थो, एक में थो चणा, एक में था मूंग, और ये मन्नै धूप लगाणी है, तो धूप में सुखा के आऊँगी बाहर नै, फेर और काम करके चाकी चला ल्यांगा। दाल दलनी है भाई, ख़त्म हो रही है, और बेसन भी कोनी, तो ये लेके मैं आ गई थी गेलां। और आड़ै आके देख्या तो अणनै इतनो कबाड़ मचा राख्यो थो, सारा पौधा पाधा गुड़ा राख्या था, तो अण कानी गई तो ये डरदा गया पहली भाज। और फेर मैं ये खाट के ऊपर भाई ये ले आई थी कट्टा, तो पाछै भाई मैं सोची पल्ली पाल्ली किमे बिछा ल्यां खाट पे, तो उठावां तो आसानी हो जा, और खाट में भी गर्दो कोन बड़ै। तो भाई फेर मैं या पल्ली ले आई थी और या खाट पे बिछा ल्यांगा भाई। तो हवा बहुत तेज चालै थी, या बार बार में उड़ै थी, तो भाई अणनै या तावली सी रुकी कोनी। तो फेर अण मैं भाई साइड में किनारियां पे किमे धर्यो, और फेर मैं चणा को कट्टो ओज दियो इसके ऊपर, भाई उड़ै भी कोन गो और ये करणा भी है। तो भाई देख्या तो चणा था ये इतना खराब, मतलब चणा बढ़िया था, लेकिन हम कूटलो अड़ंगो इतनो बहुत ज़्यादा थो भाई, पहली मैं देख्या कोन था ये खोल के, जिद ल्या राख्या था कि किस्याक है। तो भाई फेर मन्नै उड़ा के देख्या तो मैं तो यो गर्दो सारो उड़ै थो, क्योंकि हवा तेज चालै थी। फेर मैं सोची अणनै बरसा ल्यां तो ये साफ हो जांगा। फेर मैं किमे तो कट्टै तै बरसाया, और फेर भाई छाज ल्याणो पड़्यो। छाज लेके फेर अणनै देख्या, सुंवार्या, अणको डोल देख्यो अण में के के है। और ये देखो भाई उड़ै था ये, फेर मुको साफ हो जांगा, और किमे बचैगो तो देखांगा भाई फेर और के करां। फेर भाई पाछै मेरे ध्यान में आई कि यो अलग है, एक कट्टै में और भी चणा है। तो पाछै मैं वह साफ आला ये बरसा के एक कानी गेर दिया था, और वह दूसरा था साफ आला, वह ल्या के गेर दिया, और फेर बरसाया मूंग। तो भाई ये देखो दोनों खाटां पे सुखा दिया था अणनै, और फैला के सारा नै बरसा बरसू के सही तरियां, और फेर दाल दल ल्यांगा, शाम तक इन्नै सही धूप लाग जाएगी। तो मूंग इतना ही बच रहा था भाई, इतना ही राख राख्या था कि मूंगा का गुण बहुत जल्दी लाग जाए भाई। तो चणा तो दाल में भी, साबत भे के भी, और उस तरह बेसन में भी भाई यूज हो जाए हैं। दाल तो दाल में काम आवे है बस मूंगा की तो। तो ये देखो सुखा दिया है दोनों। और तो भाई फेर शाम नै बाळक न्यू बोल्या कि मम्मी सब्जी क्यां की बनाओगी? मैं सब्जी तो बनाऊंगी पापड़ की। तो न्यू बोल्या भाई हमनै पहली पापड़ सेक के दे एक एक उस तरह ही। तो भाई फेर अणनै बाळकां नै सारां नै एक एक पापड़ अलग अलग सेक के दियो। अणनै सेक के दिया तो भाई सारां को जी कर गयो। तो फेर सारां नै पापड़ सेक के दिया, और फेर सब्जी भी मन्नै पापड़ की बनाणी थी। तो भाई फेर बनाई सब्जी। ये देखो सब्जी भी बन के होगी थी पापड़ की त्यार, और भाई आटो भी छाण ल्याई थी। तो भाई आज का व्लॉग में इतनो ही। व्लॉग पसंद आवे तो लाइक करियो, शेयर करियो, चैनल नै सब्सक्राइब।